मोहन सर हुंदा बड़ा बड़ा धन्नवाद। ओह् हमेशा साथ दिंदे न साढ़ा, सारे डुग्गर वासियें दा साथ दिंदे न। और जदूं बी, जित्थै बी, जिसलै बी बुलाओ, और आइयै हाजर होई जंदे न। रौंह्दे बड़ी दूर न, अजकल चली गेदे गुढ़ा सलाथिया, पर फ्ही बी एह् हमेशा पैह्लें गै पुज्जे दे होंदे समें कोला। मता मता शुक्रिया सर। शुक्रिया अदा करनी आं में दर्शन दर्शी सर दा कि ओह् बड़ा गै संजीदा बोलदे न और सटीक गल्ल करदे न। बड़ा बड़ा शुक्रिया सर, बड़ियां शैल गल्लां, बड़े अच्छे विचार तुसें सांझा कीते न। और शुक्रिया अदा करनी आं में, बड़ा गै एहतराम करनी आं डाक्टर ओम गोस्वामी हुंदा। ओह् इक मिसाल न साढ़े सारें आस्तै कि इन्नी उम्र दराज होने दे बावजूद बी जेह्ड़ा बी उ'नें कम्म दित्ता जंदा, इन्नी लगन कन्नै करदे न और इन्ने विस्तार कन्नै करदे न कि पूरा न्यांऽ करदे न अपने कम्म कन्नै। सर, तुं'दा बी मता मता शुक्रिया कि तुसें इन्नी मेह्नत कन्नै अज्ज अपना पत्र जेह्ड़ा लिखेआ और प्रस्तुत कीता। साढ़े अपने गै सैहयोगी कलीग डाक्टर जावेद राही हुंदा बी में शुक्रिया अदा करनी आं कि कार्यक्रम रंभ करने कोला लेइयै खत्म होने तोड़ी दा पूरा सैहयोग इ'नें दित्ता ऐ, अपना प्रोग्राम इ'नें आखियै, और हर इक सैहयोगी गी सोहगा कीता कि कोई कमी निं रौह्नी चाहिदी कार्यक्रम होने च, कोई चूक निं होनी चाहिदी। दा मता मता शुक्रिया व्यक्तिगत रूप कन्नै करनी आं में, अकैडमी दी तरफा निं करदी में तुं'दा, तुं'दा फर्ज हा। हून में सामने बैठे दे जगमोहन जी दा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करनी आं, AIR Jammu थमां आए दे न। बाकी जेह्ड़े कवि जन न साढ़े, उं'दा जिसलै सत्र होग, उं'दा उस बेल्लै धन्नवाद करगे, की के ओह् उं'दा गै समां होना, उ'नेंगी गै सारें सुनना ऐ। ते में अपने, साढ़े शर्मा साहब बैठे दे न, संजीव भसीन जी बैठे दे, ललित मगोत्रा सर बैठे दे न, मता मता धन्नवाद करनी सर में तुं'दा। अज्ज जेह्ड़े सामने सर बैठे दे, उं'दा में नांऽ निं जाननी, माफी चाह्न्नी आं, पर उं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। जतिंद्र उधमपुरी जी बैठे दे न, मदन रंगीला जी बैठे दे न, उं'दा में दिली तौर उप्पर धन्नवाद करनी आं की के कल परसों दे प्रोग्राम बिच मिगी मिले हे और में उ'नेंगी मौखिक न्योता दित्ता हा और उ'नें स्वीकार कीता। इत्थै बड़ी गै जरूरत ऐ असेंगी कट्ठे होइयै बौह्ने दा, चर्चा करने दा। और एह् बड़े अच्छे लखारी बी हैन, आशा करनी कि इंदियां कोई रचना बी थ्होन असेंगी और फिर मंच बी देगे अस इ'नेंगी। और हरीश कैला जी दा में शुक्रिया अदा करनी आं कि ओह् साढ़े, तुं'दे, बेसिकली सारे तुं'दा कार्यक्रम ऐ, तुस सारे आए ओ इत्थै। नसीब सिंह जी दा में शुक्रिया अदा करनी आं। बाकी जेह्ड़े साढ़े कवि न, कवि जन गी छोड़ियै साढ़े प्रोफेसर राजकुमार जी न, मैडम राजकुमार जी न, उं'दा मता मता शुक्रिया, की के कोई ऐसा कार्यक्रम निं होंदा कि ओह् जित्थै एह् पूरे इंटरस्ट कन्नै आंदे न, इत्थै हाजरी दिंदे न अपनी। सरीन मैडम दा, अपने शर्मा सर दा ते चंदू भाऊ जी दा शुक्रिया अदा करनी आं में, बड़ी दूरा आए न। और इं'दे इलावा में धन्नवाद करना निं भुल्लंग प्रोफेसर राकेश कौल जी दा। एह् GDC मढ़ दे प्रिंसिपल न और उं'दे पूरे स्टाफ दा। एह् सर, में चाह्ङ तुस जरा खड़ोवो ताकि सारे तुसेंगी दिक्खी सकन। एह् स्हेई मायने च डोगरी दे प्रेमी न। बेसिकली एह् कश्मीरी फैमिली कन्नै बिलोंग करदे न, बहुत बेहतरीन डोगरी बोलदे न और सारें कन्नै डोगरी बोलदे न, बाकी आह्लें गी प्रेरत करदे न डोगरी बोलने आस्तै। की के में मई म्हीने GDC मढ़ इक प्रोग्राम कीता डोगरी दा, और में आखनी आं कि अज्ज इ'नें इन्ना सैह्योग कीता ना, असेंगी जरूरत ऐ इ'यै लेह् लोकें गी। ऐसा निं ऐ कि डोगरे गै फर्ज समझदे न, साढ़े जिन्ने बी सैह्योगी न, अगर इस चाल्ली कन्नै सैह्योग देङन, ते मिगी निं लगदा कि साढ़े आस्तै कोई चैलेंज होग अग्गें। सर, प्लीज तुस बैठो। तुं'दी पूरी टीम दा बड़ा बड़ा धन्नवाद ऐ मेरे पासेआ। और की के में इक इक दा नांऽ जे में सारें दा लैगी ते ओह् मुमकन निं होना ऐ। जिन्ने बी साढ़े हिंदी दे साहित्यकार, पंजाबी दे साहित्यकार बैठे दे न इत्थै, कालेज दे प्रोफेसर्स, यूनिवर्सिटी दे प्रोफेसर्स, छात्र न जेह्ड़े, विद्यार्थी न यूनिवर्सिटी दे, कालेज दे, शालिनी राणा जी बैठी दियां न, एह् डोगरी आस्तै बड़ा बधी चढ़ियै हिस्सा लैंदियां न डोगरी दे कार्यक्रमें च, इं'दा मता मता शुक्रिया। पिच्छे जेह्ड़े कलाकार बैठे दे न, सारें दा में अकैडमी पासेआ धन्नवाद करनी आं। बाकी इलैक्ट्रॉनिक ते प्रिंट मीडिया दा मता मता धन्नवाद, की के जित्थै बी उ'नेंगी पता चलदा कि डोगरी दा कार्यक्रम होआ दा ऐ, ओह् झट पुज्जी जंदे न और मता प्रचार प्रसार करदे न कि डोगरी उं'दे माध्यम कन्नै जेह्ड़ी अग्गें पुज्जै, बधै फलै। धन्नवाद करनी आं में रतन बसोत्रा जी दा। एह् साढ़े गै कलीग न, लेकिन अज्ज साल होई गेआ असेंगी छोड़ियै चली गेदे न जी, उत्थै सैक्रेटेरिएट च जाइयै कम्म करा करदे न, डोगरी आस्तै गै अपनी सेवा देआ दे न। बाकी धन्नवाद करनी आं में अपने अकैडमी दे स्टाफ दा, थिएटर स्टाफ दा खास करियै, की के एह् अपनी बड़ी तन्मयता कन्नै अपना कम्म करदे न, तां गै तुस सारें गी शैल चाल्ली कन्नै सुनी सकदे ओ। ते अंत च सारें दा परतियै इक बारी दिल दी गैहराइयें कन्नै धन्नवाद में अदा करनी आं। ते 15 मिंट दा विराम ऐ, असें सारें कन्नै गै कैंटीन बिच जाइयै चाह् पीनी ऐ। ओह्दे बाद इत्थै कवि सम्मेलन होना ऐ। कवि सम्मेलन दे बाद फिर शामीं लै इक निक्का जेहा संगीत दा प्रोग्राम बी तुं'दे आस्तै उसदा आयोजन कीते दा ऐ। में आशा करनी आं कि, आशा निं करनी आं, एह् तुं'दी जिम्मेदारी बनदी ऐ कि ओह् जेह्ड़ा तुं'दे वास्तै गै अरेंज कीता गेदा ऐ, तुस उसगी पूरा ओह्दा आनंद लैओ ते अपना अपना पढ़ियै जाएओ निं। शामीं धोड़ी तुस इत्थै गै र'वो, रुट्टी बी तुसें खानी ऐ, शामीं परतियै चाह् पीयै फिर जाएओ घर। तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद, बड़ा बड़ा शुक्रिया।